एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे नमीं शिक्षा नीति मुल्ख दियें आसें तांगें गी पूरा करने च बड़ी म्हत्तवपूर्ण साबत होग। मुक्ख सचिव होरें आखेआ जे सब्भनें जिलें च योजनाएं दी निगरानी आह्ली इकसार बवस्था अमल च आंदी जाग। उ'नें इब्बी आखेआ जे आनलाइन पोर्टल दे राएं आम लोकें दियें शकैतें दे नबेड़े आह्ली प्रणाली गी होर तगड़ा बनाया जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें रघुनाथ, रणवीरेश्वर ते पंजबख्तर मंदरें दा दौरा लाइयै मकामी लोकें ते बपारियें कन्नै गल्लबात कीती। उ'नें इक जवाबदेह प्रशासन लेई लोकें दी प्रतिक्रिया गी बड़ा गै म्हत्तवपूर्ण करार दित्ता ऐ। ते लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ ऐ जे हर इक तबके ते समाज दा कल्याण ते मकामी लोकें दे अधिकारें दी हिफाजत जम्मू कश्मीर सरकार दी सब्भनें शा पैह्ली प्राथमिकता ऐ। खबरें दी तफसील कन्नै शिवी रैना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें नमीं शिक्षा नीति दा स्वागत कीता ते आखेआ जे एह् पिछली शिक्षा नीतियें दे सिद्धांतें गी बदली देग। उ'नें आखेआ जे नमीं शिक्षा नीति भारत दे नौजवानें गी रोजगार ताईं नमीं चुनौतियें लेई तैयार करोग। प्रधानमंत्री होर नमीं शिक्षा नीति पर राज्यपालें दी कांफ्रेंस दे उद्घाटनी सत्र च वीडियो कांफ्रेंसिंग राएं कल संबोधित करा'रदे हे। उ'नें आखेआ जे नमीं शिक्षा नीति च समूलचे मुल्खा थमां कोई 2 लक्ख कोला बद्ध लोकें दे सुझाएं गी शामिल कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे राष्ट्र दी मेदें गी पूरा करने ताईं शिक्षा नीति इक तरीकेकार ऐ ते इसगी लागू करने गितै सरकारी हस्तक्षेप ते प्रभाव गी घट्टोघट्ट रक्खने दा आह्वान कीता। उ'नें आखेआ जे भारत च अंतर्राष्ट्री संस्थानें दे दरवाजे खोलने ताईं बत्तै गी पद्धरी करने बक्खी इस च समर्थ ऐ। उ'नें आखेआ जे भारत सिक्खने दा पौराणिक केंद्र रेहा ऐ ते नमीं नीति इस ताईं 21मीं सदी दा ज्ञान दा आर्थिक केंद्र बनाने च मदद देग। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें राष्ट्री शिक्षा नीति 2020 ब'रे कल लोआए गेदे सम्मेलन दौरान भाशन दिंदे होई आखेआ जे नमीं शिक्षा नीति 2025 ब'रे तक्कर प्राइमरी स्कूल सतह उप्पर सब्भनें बच्चें गी बुनियादी शिक्षा उपलब्ध करोआने गी सब्भनें शा मती तरजीह् दिंदी ऐ। राष्ट्रपति होरें गलाया जे सलाह मशवरे आह्ली इक बड्डी लम्मी प्रक्रिया दे बाद एह् नीति तैयार कीती गेई ऐ ते एह्दे लेई तकरीबन 675 जिलें थमां 2 लक्ख शा मते सुझाऽ हासल होए हे। उ'नें जानकारी दित्ती जे मुल्खै च तौले गै राष्ट्री शैक्षणिक टेक्नोलाजी फोरम स्थापत कीता जाग, जेह्दे राएं सब्भनें सरबंधत धड़ें गी सुधार आह्ले हीलें बारै जानकारी दित्ती जाग। राष्ट्रपति होरें गवर्नर गी आखेआ जे ओह् राष्ट्री शिक्षा नीति दी अमलावरी लेई अपने राज्यें च विशे पर आधारित वर्चुअल गेड़ लोआन। राष्ट्री शिक्षा नीति 21मीं सदी दी पैह्ली शिक्षा नीति ऐ, जेह्दे ऐलान पैह्ले गी राष्ट्री शिक्षा नीति 1986 दे कोई 34 ब'रें परैंत कीता गेआ ऐ। राष्ट्री शिक्षा नीति 2020 दे तैह्त स्कूलें ते उच्च शिक्षा स्तर उप्पर बड्डे सुधार आह्नने दा नशाना मित्थेआ गेदा ऐ। नमीं शिक्षा नीति दा मकसद भारत उप्पर केंद्रित इक ऐसी शिक्षा प्रणाली विकसित करना ऐ, जेह्ड़ी भारत गी शिक्षा दे खेतर च कुल संसारी सतह दी इक महाशक्ति बनाने बक्खी केंद्रित होग। गवर्नर दे इस सम्मेलन च सब्भनें राज्यें दे शिक्षा मंत्री, बक्ख-बक्ख सरकारी यूनिवर्सिटियें दे वाइस चांसलर ते होर दूए सीनियर ऐह्लकार बी हिस्सा लै'रदे हे। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर मुल्ख भरै च उच्च शिक्षा च सकारात्मक तब्दीलियां आह्नने च राष्ट्री शिक्षा नीति गी असरदार तरीके कन्नै लागू करने लेई अपने बेशकीमती सुझाऽ दित्ते न। लेफ्टिनेंट गवर्नर होर उच्च शिक्षा दे खेतर च सकारात्मक तब्दीलियां आह्नने च राष्ट्री शिक्षा नीति 2020 दी भूमका आह्ले विशे पर लोआए गेदे गवर्नरें दे सम्मेलन दौरान बोला'रदे हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे अलावा केंद्री शिक्षा मंत्री रमेश पोखरियाल होरें बी इस सम्मेलन च हिस्सा लैता। बच्चें दे संगठित विकास दे म्हत्तव उप्पर जोर दिंदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे पढ़ाई दे कन्नो-कन्नी होर दूइयें गतिविधियें जि'यां एनएसएस, एनसीसी, खेड्ढें ते संगीत बगैरा गी पाठ्यक्रम दा हिस्सा बनाया जाना लोड़चदा ऐ ते विद्यार्थियें गी इ'नें गतिविधियें दा फायदा बी दित्ता जाना लोड़चदा ऐ। सिन्हा होरें आखेआ जे राष्ट्री शिक्षा नीति तां गै असरदार तरीके कन्नै लागू कीती जाई सकदी ऐ जेकर रियासतें गी एह् खु'ल्ल दित्ती जा जे ओह् शैक्षणिक औह्दे गी अपनाइयै जरूरतै स्हाबै परिभाशित करी सकन। उ'नें गलाया जे बच्चें गी किस चाल्ली कन्नै पढ़ाया जा'रदा ऐ, इस बारै बच्चें थमां गै उंदी प्रक्रिया लैती जानी लोड़चदी ऐ, की जे इत्थै व्यवस्था दुनिया भरै च लागू कीती गेदी ऐ। अपने भाशन दौरान मनोज सिन्हा होरें गलाया जे साढ़ियां प्राथमिकतां गै साढ़ी नीतियें गी मुकर्रर करदियां न ते साढ़े नीतिगत फैसले साढ़ी किस्मत दा फैसला करदे न। उ'नें नमीं शिक्षा नीति गी मंजूरी दिंदे होई लेई प्रधानमंत्री ते भारत सरकार गी मबारकबाद दित्ती। एह्दे अलावा उ'नें मनुक्खी साधनें स्रोतें दे विकास सरबंधी मंत्रालय दा नांऽ बदलियै शिक्षा मंत्रालय करी देने लेई प्रधानमंत्री हुंदी सराहना बी कीती। मुक्ख सचिव बी वी आर सुब्रमण्यम होरें कल जम्मू दे सब्बै उपायुक्तें कन्नै वीडियो कांफ्रेंसिंग राहें बैठका दी अध्यक्षता कीती ते केंद्री शासित राज्य जम्मू कश्मीर दे सब्बै जिलें च बक्ख-बक्ख योजनाएं दी अमलावरी दा जायजा लैता ते आखेआ जे इंदी अमलावरी तांई असरदार ढंगै नै ते दिक्ख-रिक्ख होनी लोड़चदी ऐ तां जे इंदा कम्म समें सिर पूरा होई सकै। मुक्ख सचिव होरें आखेआ जे जिला सतह पर इनें योजनाएं दी अमलावरी गी उपायुक्तें दी मदद कन्नै दिक्खेआ जाना लोड़चदा ऐ। उनें आखेआ जे डाटा गी उच्चे सतह पर बनाना लोड़चदा ऐ तां जे हर योजना दी पालमा उप्पर तक रक्खी जाई सकै। जन शकैत निवारण बारै बोलदे होई मुक्ख सचिव होरें आखेआ जे सचिवालय च इक मानिटरिंग सैल खडेरी जाग, जेह्ड़े जे सब्बै जिलें थमां रिपोर्ट गी तैयार करोग ते सब्बै जिलें दे मसलें गी इक आनलाइन पोर्टल बनाया जाग, जिसी उपायुक्त थ्होई दी जन शकैत गी इक ढंग तरीके नै हल करग। समूलचे जम्मू कश्मीर च 10 सितंबर 2020 थमां 21 दिन दा जन अभियान शुरू कराग, जिस राहें कोविड-19 थमां बने दे हालातें दे चलदे मट्ठी रफ्तार कन्नै सरकारी कम्मकाज गी तेज कीता जाई सकै। जम्मू कश्मीर सरकार ने कोविड सरबंधी तालाबंदी करी मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां फसे दे अज्जै तोड़ी कोई 4,06,528 जम्मू कश्मीर दे बसनीकें गी लखनपुर थमां विशेष ट्रेनें ते गड्डियें च कड्ढेआ गेआ ऐ। इस तांई प्राप्त आधिकारिक आंकड़े तैह्त जम्मू कश्मीर प्रशासन गी जम्मू ते उधमपुर रेलवे स्टेशनें पर बक्ख-बक्ख रियासतें ते केंद्री शासित प्रदेशें थमां अजें तोड़ी 138 ट्रेनां थ्होइयां न ते कोई 21,00,496 यात्रु, जिसलै कि कोई 2,85,032 जने बक्ख-बक्ख रियासतें ते केंद्री शासित राज्यें ते 934 विदेश थमां सरकार आसेआ लखनपुर थमां आह्ने गे न। ब्यौरे मुजब, 6 सितंबर थमां बडलै 7 सितंबर तोड़ी कोई 2364 यात्रु लखनपुर थमां दाखल होए न ते 1053 यात्रु अज्ज 117मीं दिल्ली कोविड विशेष ट्रेना थमां जम्मू पुज्जे न। अजें तोड़ी 117 ट्रेनां जम्मू पुज्जियां न, जिस कन्नै अजें तोड़ी कोई बक्ख-बक्ख जिलें दे कोई 1,05,800 फसे दे यात्रुएं गी जम्मू पुजाया गेआ ऐ ते 15,696 यात्रुएं गी विशेष 21 ट्रेनें थमां उधमपुर पुजाया गेआ ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च घरेलू ब्हाई डोआरियें दे परतियै शुरू होने परैंत कल 30 घरेलू डोआरियें दे राहें 4373 यात्री जम्मू ते श्रीनगर ब्हाई अड्डे पर आए न। 12 व्यावसायिक डोआरियें ते इक चार्टर डोआरी दे राहें कुल 1481 यात्री जम्मू, जिसलै के 2892 यात्रियें गी लेइयै 18 घरेलू डोआरियां श्रीनगर ब्हाई अड्डे पर उतरियां न। ध्यानजोग ऐ जे 25 मई थमां लेइयै हुनै तक्कर 78,000 शा मते यात्रुएं गी लेइयै 896 डोआरियां जम्मू जिले ते 1,95,896 यात्रियें गी लेइयै 1433 डोआरियां श्रीनगर ब्हाई अड्डे पर आई चुकी दियां न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल श्री रघुनाथ, रणवीरेश्वर ते पंज बख्तर मंदरें दा दौरा लाइयै उत्थें श्रद्धालुएं लेई उपलब्ध स्हूलतें दा जायजा लैता। सिन्हा होरें इनें मंदरें च मत्था टेकेआ ते केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च रमानदारी, तरक्की ते खुशहाली दी प्रार्थना बी कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें विरासती रघुनाथ बाजार ते रेजिडेंसी रोड आह्ले इलाकें दा पैदल चक्कर लाया ते इस दौरान उनें मुकामी लोकें, दकानदारें ते बपारी एसोसिएशनें जिआं रघुनाथ बाजार एसोसिएशन ते कनक मंडी एसोसिएशन दे औह्देदारें कन्नै गल्लबात बी कीती। उनें आम लोकें ते बपारी समुदाय गी कोविड-19 महामारी कारण ते इयां बी रोजमर्रा दी जिंदगी च पेश औने आह्ली मुश्कलें बारै पुच्छेआ पछाया। इक जवाबदेह प्रशासन लेई लोकें दी प्रतिक्रिया गी बड़ा महत्वपूर्ण करार दिंदे होई लेफ्टिनेंट गवर्नर होरें गलाया जे लोकें गी अपने मसले ते परेशानियें गी सरकार दे अग्गे रक्खना चाहिदा ऐ, की जे इयां करियै ओह् विकास बाद्दे आह्ली प्रक्रिया च अहम भूमिका अदा करी सकदे न। मुकामी लोकें ते बपारी संगठनें लेफ्टिनेंट गवर्नर हुंदे इस रौं दी सराहना कीती ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल जगटी दा दौरा लाया ते आखेआ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च समाज दे हर इक तबके ते समुदाय दा कल्याण ते लोकें दे अधिकारें दी हिफाजत सरकार दी सब्भनें शा बड्डी प्राथमिकता ऐ। ओह् लोकें दे मसले मुश्कलें गी दिक्खने सुनने ते उनेंगी हल करने गितै लोकें कन्नै मिले। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च विकास दे नमें युग गी लेआने ताईं हालिया सरकार पूरे पराते विकास दे मुद्दें उप्पर कम्म करा करदी ऐ। जगटी दे लोकें लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी कश्मीरी पंडित समुदाय नै बक्ख-बक्ख कल्याण आह्ले कम्में बारै उनेंगी दस्सेआ दसाया। उत्थूं दे बसनीकें लेफ्टिनेंट गवर्नर होरें गी जरूरी बक्ख-बक्ख मुद्दें गितै इक लिखत ज्ञापन बी सौंपेआ। उनें कश्मीरी पंडितें गी सियासी आरक्षण दे मुद्दे ते बाकी विस्थापित परोआरें गितै रौह्ने बौह्ने दी स्हूलत उपलब्ध करोआने दी बी मंग कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें उंदे मसले मुश्कलें गी तौले हल करने दा यकीन दोआया। उनें आखेआ जे ओह् झूठे वादे नेईं, सगुआं लोकें दिएं मुश्कलें गी स्हेई स्हाबै नै हल करने दी कोशश करङन। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे कोई 1013 नमें पाजिटिव मामले सामने आए न, जिंदे चा जम्मू खित्ते थमां 600 ते कश्मीर घाटी थमां 413 मामले न। एह्दे कन्नै कुल मामलें दी गिनतरी बधियै 44,570 होई गेई ऐ। कोरोना वायरस करी कुल 17 मौतां बी होइयां न, जिंदे चा सत्त जम्मू खित्ते थमां ते 10 कश्मीर खित्ते थमां होइयां न। 44,570 पाजिटिव मामलें चा 11,009 सक्रिय मामले न, 32,760 लोक इलाज मगरा नरोए होई गेदे न ते 801 लोकें दी अजें तगर मौत बी होई गेदी ऐ। मरोने आह्लें चा जम्मू खित्ते च 105 ते कश्मीर खित्ते च 696 मौतां होई दियां न। तोआईं होर 433 कोविड-19 दे मरीजें गी कल नरोए होने परैंत बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी दित्ती गेई ऐ। इंदे चा 69 जने जम्मू खित्ते दे, जिसलै के 364 कश्मीर खित्ते दे न। तोआईं मुल्ख भरै च पिछले 24 घैंटें दे दौरान 90,802 कोविड-19 दे नमें मामले सामने आए न ते 1016 लोकें दी मौत बी होई ऐ। मुल्खै च कुल मामलें दी गिनतरी बधियै 42,04,614 पुज्जी गेई ऐ, जिंदे चा 8,82,542 सक्रिय मामले न, 32,50,430 लोक इलाज मगरा ठीक होई गेदे न ते 71,642 लोकें दी मौत बी होई गेदी ऐ। सेह्त ते परोआर कल्याण मंत्रालय मुजब नरोए होने आह्ले लोकें दी दर बेहतर होइयै 77% तगर पुज्जी गेदी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।